महात्मा गांधी 150तम जन्म जयंती उपलक्षे केउठारे गांधी सोलार पार्क उद्घाटन करा जायछि। गांधीजी निजर दुईटी फुसफुस को केउं रूपरे वर्णना करथिले? फिनिक्स फर्म किए स्थापन करथिले? गांधीजी केउं आईन को कला आईन बोली कहूथिले? एही भली 50टी महत्वपूर्ण प्रश्न विषय जानिबा पई भिडियोटी को शेष पर्यंत निश्चित भावे देखंतु। हैप्पी गांधी जयंती टू ऑल। आज महात्मा गांधी जयंती अवसर में आम 50टी महत्वपूर्ण प्रश्न डिस्कसन करिबा। तेबे चलंतु आरंभ करिबा। गांधीजी केबे जन्म ग्रहण करथिले? उत्तर 1869 मसीहा अक्टोबर 2 तारिख दिन। गांधीजी केउठारे जन्म ग्रहण करथिले? गुजरात पोरबंदर रे। गांधीजी पिता नाम कौन थिला? करमचंद गांधी। गांधीजी माता नाम कौन थिला? पुतुलीबाई गांधी। महात्मा गांधी पूरा नाम कौन थिला? मोहनदास करमचंद गांधी। तांकर पिला दिनर नाम कौन थिला? मनु बा मनुआ। से केते वर्ष बयस रे विवाह करथिले? 13 वर्ष बयस रे से विवाह करथिले। तांको स्त्री को नाम कौन थिला? कस्तूरबा गांधी। गांधीजी को केते जण पुଅ थिले? 4टी पुଅ थिले, हरिलाल, मणिलाल, रामदास, देवदास। गांधींकर मातृभाषा कौन थिला? गुजराती। लवण सत्याग्रह केबे होइथिला? 12 मार्च रु 5 एप्रिल 1930 मसीह रे होइथिला। केते दिन पई हेतिला ना 24 दिन पई हेतिला। काहेकि हेतिला ना जो इंग्रेज माने लुण उपरे अधिक टिकस लगैथिले ताको प्रतिवाद करी गांधीजी लवण सत्याग्रह करथिले। एटा मार्च मासरे हेतिला, तेनु एहाकू दांडी मार्च मध्य कुहंती। गांधीजी केउं आश्रम स्थापना करथिले? उत्तर साबरमती आश्रम। केउंठारे करथिले ना? अहमदाबाद रे। केबे करथिले ना? 1917 मसीह रे। गांधीजींकर राजनैतिक गुरु किए थिले? गोपाल कृष्ण गोखले। गोपाल कृष्ण गोखले गांधीजी को देखा करिया पई दक्षिण अफ्रिका जाइथिले। गांधीजी को अर्धनग्न फकीर बोली किए उपहास करथिले? किए करथिले ना? विंस्टन चर्चिल। केतेले केतेले विंस्टन चर्चिल मध्ये लेखाई थे। गांधीजी को सर्वप्रथम जातिर पिता बोली किए संबोधन करथिले? नेताजी सुभाष चंद्र बोस। गांधीजी दक्षिण अफ्रिका भारत को केबे आस्थिले? 9 जनवरी 1915 मसीह रे से दक्षिण अफ्रिका भारत को आस्थिले। जेहेतु से 9 जनवरी आस्थिले तेणु प्रति वर्ष 9 जनवरी को प्रवासी दिवस रूपे पालन करा जाए। जदि भिडियोटीर कॉन्सेप्ट आपन को भल लगुच तेबे भिडियो को गोटे लाइक करदेबे आउ निज सांग मानक सहित शेयर करिया पे भूलिबेनी। देन जीवा नेक्स्ट प्रश्न। गांधीजी भारत रे प्रथम सत्याग्रह केउठारे आरंभ करथिले? उत्तर बिहार चंपारण ठारे। केबे करथिले ना? 1917 मसीह रे। केउं संवादपत्र गुडी को महात्मा गांधी संपादना करथिले? नवजीवन, हरिजन आउ यंग इंडिया। नेक्स्ट जीवा। गांधीजी निजर दुईटी फुसफुस को केउं रूपरे वर्णना करथिले? उत्तर अहिंसा आउ गोटे को सत्य। गांधीजी को महात्मा आख्या किए देथिले? रविंद्रनाथ टैगोर। भिडियोटी केमिति लागुचे कमेंट माध्यम रे निश्चिंत जणेबे आउ चैनल को सब्सक्राइब करदेबे जद्वारा एही भली इन्फॉर्मेटिव वीडियो नोटिफिकेशन आपन पाखक सर्वप्रथम जाई परिबो। एबे जीवा नेक्स्ट क्वेश्चन। गांधीजी सत्याग्रह आंदोलन प्रमुख अस्त्र कौन थिला? उत्तर हेउछि अहिंसा। असहयोग आंदोलन केबे आरंभ होइतिला? 1920 मसीहा अगस्त मासरे असहयोग आंदोलन आरंभ होइतिला। असहयोग आंदोलन केबे शेष होइतिला? 1922 मसीहा फेब्रुआरी मासरे बंद होइतिला। असहयोग आंदोलन समय रे गांधीजी केउं पुरस्कार पाइथिले? केसरी ई हिंद पुरस्कार पाइथिले। गांधीजी इंग्रेज मानकु केबे केसरी ई हिंद पुरस्कार फेराई देथिले? उत्तर होछि 1920 मसीहा रे जो केसरी ई हिंद पुरस्कार पाइथिले ताकु से इंग्रेज मानकु फेराई देथिले। महात्मा गांधी केउं गोलटेबल बैठक रे जोग देथिले? उत्तर होछि द्वितीय, जोटा कि 1931 मसीहा रे आयोजित हेतिला। प्रथमटा हेतिला 1930 मसीहा रे आ तृतीय हेतिला 1932 मसीहा रे। किए अमेरिकीय गांधी भाबरे परिचित? उत्तर हेउछि मार्टिन लूथर किंग। द लाइफ ऑफ महात्मा गांधी पुस्तक किए लिखिथिले? उत्तर हेउछि लुई फिशर। गांधीजी केउं आईन को कला आईन बोली कहिथिले? उत्तर हेउछि रोलेट एक्ट। गांधीजींकर प्रिय भजन वैष्णव जन तो तेबे कहिए किए लिखिथिले? उत्तरटी हेउछि नरसिंह मेहता।
ଏବେ ଆମର ପରବର୍ତ୍ତୀ ପ୍ରଶ୍ନକୁ ଆଲୋଚନା କରିବା। ଗାନ୍ଧିଜୀ କାହାକୁ ପୋଷ୍ଟ ଡେଟେଡ୍ ଚେକ୍ ବୋଲି କହିଥିଲେ? ଉତ୍ତର ହେଉଛି କ୍ରିପ୍ସ ପ୍ରସ୍ତାବକୁ ସେ ପୋଷ୍ଟ ଡେଟେଡ୍ ଚେକ୍ ବୋଲି କହିଥିଲେ। ରବୀନ୍ଦ୍ରନାଥ ଟାଗୋରଙ୍କୁ କିଏ ଗୁରୁଦେବ ଉପାଧି ଦେଇଥିଲେ? ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ। ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ସମାଧିସ୍ଥଳକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ରାଜଘାଟ। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି କର ବା ମର ଉକ୍ତିଟି କେଉଁ ଆନ୍ଦୋଳନ ସହ ସମ୍ପର୍କିତ? ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ଭାରତ ଛାଡ଼ ଆନ୍ଦୋଳନ। ଗାନ୍ଧୀ ଅନ୍ ନନ୍ ଭାଇଲେନ୍ସ ପୁସ୍ତକର ରଚୟିତା କିଏ? ଥମାସ ମର୍ଟନ। ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର 150ତମ ଜନ୍ମ ଜୟନ୍ତୀ ଉପଲକ୍ଷେ କେଉଁଠାରେ ଗାନ୍ଧୀ ସୋଲାର ପାର୍କ ଉଦ୍ଘାଟନ କରାଯାଇଛି? ଉତ୍ତରଟି ହେଉଛି WHOରେ। ଭାରତ ଛାଡ଼ ଆନ୍ଦୋଳନରେ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ସହ କେଉଁ ଆମେରିକୀୟ ପ୍ରଶାସକ ଥିଲେ? ଲୁଇ ଫିସର। ଲୁଇ ଫିସର। ଗାନ୍ଧିଜୀ କେଉଁ ଲେଖକଙ୍କ ରଚନା ଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ ହୋଇଥିଲେ? ଲିଓ ଟଲଷ୍ଟୟ। ଲିଓ ଟଲଷ୍ଟୟ। ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ଆତ୍ମଜୀବନୀ ପୁସ୍ତକର ନାମ କ'ଣ? ମାଇ ଏକ୍ସପେରିମେଣ୍ଟ ୱିଥ୍ ଟ୍ରୁଥ୍ ହେଉଛି ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଆତ୍ମଜୀବନୀ। ବିଂ ଗାନ୍ଧୀ ପୁସ୍ତକ କିଏ ଲେଖିଥିଲେ? ବିଂ ଗାନ୍ଧୀ ଯେଉଁ ପୁସ୍ତକଟା ତାକୁ କିଏ ଲେଖିଥିଲେ? କିଏ ଲେଖିଥିଲେ ନା ପୀର ଆନନ୍ଦ। ଗାନ୍ଧିଜୀ ଦକ୍ଷିଣ ଆଫ୍ରିକାରେ ପ୍ରଥମ ସତ୍ୟାଗ୍ରହ କେବେ କରିଥିଲେ? 1906 ମସିହାରେ। ଗାନ୍ଧିଜୀ ଖଦୀକୁ କାହାର ପ୍ରତୀକ ବୋଲି କହୁଥିଲେ? ଆର୍ଥିକ ସ୍ୱତନ୍ତ୍ରତାର ପ୍ରତୀକ ବୋଲି ଖଦୀକୁ ଗାନ୍ଧିଜୀ କହୁଥିଲେ। ଦ ୱାର୍ଡସ ଅଫ୍ ଗାନ୍ଧୀ ପୁସ୍ତକ କିଏ ଲେଖିଥିଲେ? ସେଇଟାକୁ ନିଜେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ହିଁ ଲେଖିଥିଲେ। ଭିନ୍ନ ଏକ ପାକିସ୍ତାନ ଗଠନ ପାଇଁ ମତ କେବେ ଆସିଥିଲା? 1940 ମସିହାରେ ଆସିଥିଲା ପାକିସ୍ତାନ ଗଠନ ପାଇଁ। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି 23 ନଭେମ୍ବର 1919 ଦିଲ୍ଲୀରେ ଅଖିଳ ଭାରତୀୟ ଖିଲାଫତ କମିଟିରେ କିଏ ଅଧ୍ୟକ୍ଷତା କରିଥିଲେ? ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ନିଜେ ଅଧ୍ୟକ୍ଷତା କରିଥିଲେ। କଂଗ୍ରେସର 1929 ଅଧିବେଶନ ଯେଉଁଠାରେ ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ୱରାଜ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ ଘୋଷଣା କରାଯାଇଥିଲା ତାହା କେଉଁଠାରେ ଆୟୋଜିତ ହୋଇଥିଲା? ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ଲାହୋରରେ। ତେବେ ୟାର ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଆସିପାରେ କଂଗ୍ରେସର 1929 ଅଧିବେଶନର ଲକ୍ଷ୍ୟ କ'ଣ ଥିଲା? ତାର ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ୱରାଜ ଘୋଷଣା କରାଯାଇଥିଲା, ମାନେ ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ୱରାଜ ହାସଲ କରିବାଟା ତାର ଲକ୍ଷ୍ୟ ଥିଲା। କଂଗ୍ରେସର ଭାରତ ଛାଡ଼ ଅଧିବେଶନ କେଉଁ ବର୍ଷ ଗୃହୀତ ହୋଇଥିଲା? 1942 ମସିହାରେ ପାସ୍ ହେଇଥିଲା। ଅସହଯୋଗ ଆନ୍ଦୋଳନକୁ କାହିଁକି ବନ୍ଦ କରାଗଲା? ଯେଉଁ ଚୌରୀ ଚୌରା ପୋଲିସ ଷ୍ଟେସନରେ ହିଂସାକାଣ୍ଡ ଘଟିଥିଲା ସେଇଥିପାଇଁ ଗାନ୍ଧିଜୀ ଅସହଯୋଗ ଆନ୍ଦୋଳନକୁ ବନ୍ଦ କରିଥିଲେ। କ'ଣ ପାଇଁ ନା ଗାନ୍ଧିଜୀ ହେଉଛନ୍ତି ଅହିଂସାର ପୂଜାରୀ। ସେ ଅହିଂସା ମାଧ୍ୟମରେ ଆନ୍ଦୋଳନ କରୁଥିଲେ, କିନ୍ତୁ ସେଠି ଯେହେତୁ ହିଂସାକାଣ୍ଡଟା ହେଇଗଲା ସେଥିପାଇଁ ଗାନ୍ଧିଜୀ ଅସହଯୋଗ ଆନ୍ଦୋଳନକୁ ବନ୍ଦ କରିଦେଲେ। ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାରତର ପ୍ରଥମ ଗଭର୍ଣ୍ଣର କିଏ ଥିଲେ? ଶ୍ରୀ ରାଜଗୋପାଳାଚାରୀ ଥିଲେ। ଆଜିର ଶେଷ ଆଉ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ରଶ୍ନଟି ହେଉଛି ଫିନିକ୍ସ ଫର୍ମ କିଏ ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ? ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ। ତେବେ ଆଜି ଆମେ ଏହି ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କ ସମ୍ପର୍କିତ 50ଟି ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଏକ୍ଜାମରେ ରିପିଟେଡ୍ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍କୁ ଆଲୋଚନା କଲେ। କିଛି ବେସିକ୍ ପ୍ରଶ୍ନ ଥିଲା ଆଉ କିଛି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ ଥିଲା। ତେବେ ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ସେଇଟା ନିଶ୍ଚିତ ଭାବେ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣେଇବେ। ଆଉ କେଉଁ ଟପିକ୍ ଉପରେ ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦରକାର ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣେଇ ପାରିବେ। ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଗାନ୍ଧିଜୀଙ୍କ ରିଲେଟେଡ୍ ଆଉ 50ଟି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଭିଡ଼ିଓ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଭିଡ଼ିଓଟି ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରି ନିଜ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହ ସେୟାର କରିବାକୁ ଭୁଲିବେନି। ସି ୟୁ ଅନ୍ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ। ଟିଲ୍ ଦେନ୍ ଟେକ୍ କେୟାର ଆଣ୍ଡ ବାଏ ବାଏ। ଥ୍ୟାଙ୍କ୍ସ ଫର୍ ୱାଚିଂ।